हाजी का ख्याल रखा जाएगा, ना किसी हाफिज का ख्याल रखा जाएगा। याला कसं चले ते जुड कडी वय रोड बन वले रोड दिदा प्लार दे ता जुड कडे छा जुड कडे पूरा पुलिस वाला इज्जत मेरा बारे डी जात ग्रांडे सका चिनन जमुंग जास्पी तो होनो खतरे दी नन जमुंग जास्पी तो आसमान खतरे दी नन से आवाज नहीं होते वासर मुकम्मल दखरा होते दी नन से आवाज सर मदा रुड़ा मुंग बंदो तम ना कोशा असे तमरा ना कोशे वाला मुंग तलार पेला सामु मकी वरजू जी ता थरे मत रे वले के लेवने ने तले वनेरो सरदारम सका चमा सर मुकम्मल करा होते सी आवाज नहीं خلق راشي مکمل روډ به مونږ بند کړو چې خان تر څو پرې مونږ راوستی تر هغې پورې مونږ شاته نه ځو لښکر دې کم دی لښکر خو لا پوره نه دی راغلی نیمدار دی څه شولو لښکر څه شو یا لکه دا خو ماته رښتیا لیوانې ښکاري دا جنډا راکړه یو خو راشه نور ګپ په باقي اولاد کې لګو راځه مخکې که اوچتې که انیتا ثناالله عبدالله بوی ته درنه راځئ که نه څه شولی